स्टूडियो चिरैया रोड बहुअरवा। घर आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए ठिकादार पढ़े के उम्र में कइला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार धीरे खटाई तनी ए ठिकादार धीरे खटाई तनी ए ठिकादार आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए सरकार पढ़े के उम्र में कइला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार स्टूडियो चिरैया रोड बहुअरवा। घर के मजबूरी रहे पैसा के दिक्कत ऐसे कटा के अहिनी रेलवा के टिकट घर के मजबूरी रहे पैसा के दिक्कत ऐसे कटा के अहिनी रेलवा के टिकट हमारा पैसे कोरी ना अत्याचार हमारा पैसे कोरी ना अत्याचार आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए ठिकादार पढ़े के उम्र में कइला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार सागर संगम के ऐसे न सताई बिटू दीपक नहीं रह पाई सागर संगम के ऐसे न सताई मृत्युंजय प्रेमी नहीं रह पाई रवि काहे बनेला हथियार चुनला काहे बनेला हथियार आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनी ए ठिकादार पढ़े के उम्र में कइला प्यार तब काहे फटे में फाटे तोहार रवि रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया रोड बहुअरवा।